हम कबूतर आ तू कबूतरी। आ एगो दिन रहे एही में हम आम फरे त खूब मिले अइबू आ खूब चुमा देबू। आज दिन नइखे तुओ नइखे आवत आमो नइखे फरत। आज एगो दिन रहे आ जब आम फरे त खूब आवत मिले खातिर। हम कबूतर तू कबूतरी। हम इतना प्यार करतनी यही फुलवारी में हमनी के प्यार के मिलन होत रहल। अब आमो नइखे फरत। अब जब आम नइखे फरत तू नइखे आवत हमके मिले। देख ला ये आम के बगीचा ह हमार। ठीक बा। एही में आवत डेली मिले हमनी के दुनू हमनी आइम सन। आ तू कबूतरी नइखे आवत तो बहुत गलत बात बा। अब आमो नइखे फरत सीजने नइखे आम फरे के। हम भाई हो हम कैसे दिए हमर कबूतरी नइखे आवत। आम फरत त आवत रहतियो आम नइखे त नइखे आवत। हम एकरा के इतना प्यार करतनी भाई। हम कबूतर ऊ कबूतरी। ठीक बा। तो देखी केकरा के हम कैसे जिए मर जाए। आज आम फरत त हमर प्यार के कहानी रहल। आम नइखे त हमर माल नइखे। कबूतरी हम कबूतर रहनी ऊ कबूतरी रहती इतना प्यार होत रहल। अब बाप रे बाप आम हमहू एगो खाए में उहो खाई तुल के टिकोला। अब आज आम नइखे फरत ऊ नइखे आवत धोखा दे देलक। देख लो सीजन सीजन प्यार ऐसा चीज है।